बता, ये कपड़े इब तई पड़े हैं। नू कही थी पहला ना कपड़े धोइए, पाछे और काम करिए, मियाँ आंडा हो रहा है, लेकिन इसने ना एक भी बात नहीं सुननी। आए बहू, ए मनीषा। हाँ माँ, के हो गया? क्या में लाग रही है? कि मैं ना आराम करूँ थी, सिर दुखन लाग रहा, चक्कर आने हो रहे हैं। कदे तो तेरे पैरां में दर्द हो जाए, कदे सिर में दर्द हो जाए, कोई हाण ठीक भी हो है तू? के बात माँ, इतने सिर पे क्या चढ़न लाग रही, नू और बता दे। मैं तेरे ते के कह के गई थी, ये कपड़े धो लिए, इब तो नुए पड़े हैं ये। तो माँ फिर तू धो दे, के बिजली पड़ जाएगी? हाँ, मैं घेर में काम करके आई हूँ, इब कपड़े धोऊंगी के, तू के करेगी? माँ ते तो मन्ने बता देना, मेरी तबीयत खराब है, मेरा तो काम ना बने। तू ठीक भी नहीं है कदे, काम की कहते तेरी आसंग ना होवे। हाँ, सारा काम फिर नू ही हो जाए घर का। गैल लाग के कराऊं इतना तो चल ले मेरे हाथ पैर। ठीक से तो आगे तो ना कराइए, मैं भी ना करूँ, मेरा सिम रहा कोई। सोच समझ के बोल, के बोलने लाग रही है? तो माँ तू भी सोच समझ के बोल ले। तो मेरे सिम रहा है के यो सारी उम्र का काम धंधा? मन्ने ना बेरा उस बात का, ठीक से? मैं बैठ जाऊंगी आराम ते, तू बैठ जा, पड़ा रहेगा काम। जे कोई आ गया तो के देखेगा? नू कह देंगे थारे घर में बहू आ रही है, फिर भी के सांग खिंड रहा है, अच्छी बात कोनी ये। देखणिया नू भी बेरा है कि इस घर में बूढ़ी लुगाई रह है, काम धंधा कोन करती वा। ये संस्कार दिए हैं के तेरी माँ ने? शामी जबान लड़ाओ तू। तो माँ तू बुलवावे है, मैं ना बोलती। ना इस घर की कलह खत्म होगी कि ना हो, पहले मन्ने नू बता दो तुम। गाल ती आवाज आने लग रही से, शरमा लो किमे। बाबू समझा दो माँ ने, सारी हाण कलह राखी जा है, सवेर देखन शाम देखन है। एक कलेश भी मैं करूँ हूँ। तो और कौन करे माँ? डट जाएगी बे। अरे बेटा, कम तू भी ना से, बराबर की हो रही से। शर्म कर लिया कर किमे तू भी, हर बात का जवाब देना बढ़िया ना रहता। तो माँ ने समझा दे बाबू, ठीक से, मेरे ते ना बोले। या तो समझाए राखी है, पर घर का हर मेंबर एक जिसा हो गया तो क्यूकर काम चलेगा, नू बता दे तू मने। तो यह बात तो मैं कहूँ हूँ ने, बना के ना रखती, सारी हाण खाऊ पाड़ू बोली जाएगी। लड़ाई की बात के आज? शाना, मन्ने नू कही थी कपड़े धो दिए, इब तई पड़े हैं, ये भूंडे लाग गए नू, और भी हूँ आ गया बता। तो माँ भूंडे तने लाग गए ने, मन्ने कोने लागते भूंडे ये। मशीन में तो धोने हैं, हाथ टूटे हैं के तेरे? मेरे तो टूट जाएंगे और घिस भी जाएंगे। सुन लो बात। घर के काम तो बेटी तन्ने ही करने पड़ेंगे, इसकी तो आसंग ना रहती, इतना सिरा बेरा से। हाँ बाबू, सारी लुगाइयां बैठी बैठी चुगली करन लाग रही, जी बढ़िया आसंग हो जाए इसकी। कितना ना चुगली लगाती है, अपने घर की बाहर उड़ाओगी के? रहने दे बाबू, मन्ने बेरा है, वा आई थी सविता, बताओ थी, तेरी सासू तेरे बारे में नू कह थी, नू कह थी, और किमे काम ना है के? घर की घर में उड़ान लाई, तू बाहर लेके जुरते कोनी फिर। तू ए करे है चुगली, सविता तो तू क्या ते पूछे थी, वो तो एक की दो लगावेगी भिड़वाण खातर। जे सही हो ना तो कोई किमे ना कहवे, ठीक से, अच्छी बन के दिखा दुनिया ने। ए लोगां की मत सुना करो, लोग देख कर राजी ना आ रहे, हंसते खेलते परिवार ने देख के। तो बाबू, लोगां की तो बात दूर से, या माँ ए मने देख कर राजी कोनी। इसका बस चले ना, सांझ से पहले मने घर ही भेज दे या। इसने तो बोलण का लखण से कोनी कती। तो माँ तने लखण है, मने कोन्या। दो जनी होई घर में, थोड़ा काम हो से, वो रल मिल के नहीं कर सकती आराम ते तमे? बाबू, मेरे ते ना बना काम, मैं राजी खुशी कह लिया और छो में कह लिया, ना बने मतलब ना बने। थम ना सुहांदा ने अपना काम खुद कर लियो, ठीक से? मेरे के लिए माथा मत ना मारो। और की लागे बोलण ने? तन्ने बिठा के पूजा करूंगी मैं, तेरे ते काम ना बने, शर्म कोनी आवे। को आदमी भूंडा हो जाए तो उसका भूंडा बनेगी के तू? हलीमी खींच लिया करे, मत कहा कर काम की, जिसा बना उसा कर लिया करे। कितनी का हलीमी खींचूं? अरे जब यो रोला भी तो मैं टिकी डाला। ठीक से, चुप हो जाऊंगी मैं तो, फिर देखूंगी किस तरह काम करेगी या। थमे बोलोगे मन्ने फिर। थोड़े सहज सहज बोल लिया करे। गाल में लोग सुनेंगे ना, बेरा ना के के बात बनाओगे फिर। आखिर ये घर में तो शांति रहती है कोन्या। ठीक से, थम घर में रहोगे ना, जब बेरा पाटेगा थमने, के हो रहा के नहीं। फलदार वृक्ष हमेशा झुक्या करे, चुप रह लिया करे, एक चुप सोया ना रह दिया करे, ये बात ना मानती तू। रोज की रोज घर में कलह आच्छी ना होया करे, जो तू करण लाग रही है। सुणे भी से मैं के कहूँ हूँ? सुणन लाग रही हूँ सारी बात। अपनी माँ की मेर आई जा है, कदे मेरी साइड लेवे है। माँ की मेर की बात कोनी, या चीज तो तू भी समझदी होगी। सारी बात समझूं मैं। धर्म के माँ बाप से, थोड़ा मोड़ा काम कर लेगी तो के बिजली पड़ जाएगी? ये धर्म के है ना, तो मेरे खातर मेरे पाप के बढ़िया हैं। मने ना चाहिए धर्म के माँ बाबू। नू नहीं करया करे, मान ले ये तेरे में ना ढलदे, तू इन में ढल जा। हाँ, और किमे, इनकी बाणी मैं बोलण लाग जाऊं, फिर तो बस लिया करियो, रातों रात नाश हो जाएगा इसका। एक ने तो झुकना ही पड़ेगा स्याणी, नू के। मैं ना झुकूं तो तेरी माँ झुक लेगी। तो काम भी कितना सा अपने घर में, दो काम से, उनमें रोना पड़ा रहा तेरा। तो तुम कर लिया के दो काम, राड़ ते बाड़ भली। मर्द माणस काम करेंगे घर के। हाँ, तो तमने बेरा ना दो काम होवां घर ने, तो तम करके देख लियो। घर भी संभालां, बाहर का काम भी करां, यो ही काम रह गया इब हमने। मेरे गेल माथा मत ना मारो, कितना ए कह ल्यो, थारे समझ में ना आवे। माथा मारण की बात कोनी होंदी, समझण की बात हो जो समझे तो। हाँ, मैं ना समझती, मैं पागल हूँ, मेरा दिमाग काम ना करता। काले चाब खा रही हूँ मैं तो, गेला भी दुख थे अर आड़े भी दुख। एक तो सुथरी ढाल बतलाया करे, कुढाणी बोल के देख ले, खाऊ पाड़ू, खाऊ पाड़ू हो ही रहा है। तो क्यों बोलो फिर मेरे तै? थमने बेरा मैं खाऊ पाड़ू बोल रही हूँ, क्यों बोलो? एक बार सीधे दिमाग तै सोच के देख। के सोच के देखूं? या भी मैं बताऊंगा तेरे तै, तन्ने कोनी बेरा तेरे पे के गलती हो रही है। मन्ने अच्छी ढाल बेरा है, मेरी कोई गलती ना है। अर रही बात, मैं कदे गलती करे ना करूं। बस बात ने उल्टी लेके पड़ेगी। तू क्यां ने करे थी गलती? गलती तो हम करां हां, मैं करूं, मेरा बाबू करे, मेरी माँ करे, सींग जाम रे म्हारे। हाँ, आगी ना सही आली बात, या है सच्चाई तो। सच्चाई सुच्चाई किमे कोनी, सुथरी ढाल आगे होके काम कर लिया करे, नू घर ना बस्या करे। सारा काम मेरा सिम ना रहा कि पूरा घर का काम सारा मैं करूं, घर का मैं देखूं, बाहर का मैं देखूं, लेणा देणा मैं करूं, मेरा बस की बात ना इतनी। हाँ, तो माँ भी करे है इसा तो, के माँ तो ना कर दी? किमे ना करती, नू दिख्या ना, हाँ बेटा आ गया, के हाँ धणी आ गया, जिब जाके चाहे उठा के हांडेगी वा आगे आगे, सारा काम मैं ए करूँ हूँ। हाँ, माँ ने तो शौक सै, दिखावा करे माँ तो। दिखावा ही करे है, जब काम करती होगी कलेश माचे, आराम तै रल मिल कर न रह लिया फिर। कलेश माचे तेरी जुबान के कारण है, जो तर तर चलावे तू। हाँ, थारा बस चाले ना, मेरी जबान भी काट द्यो, बोलणे ना द्यो। कटवा लेगी तो लखणी, मैं इतने आराम तै बोलण लाग रहा हूँ। हाँ तो मत ना बोलो ना मेरे तै, किसने कही मेरे तै आगे बोल लो, मन्ने बुलाया था मी। आए के ने माथा खाणा शुरू कर दे हैं। तन्ने तो सै कोनी। ओड़े इसकी माँ ना जीण दे, आड़े बैठूं तम ना जीण दो, के करूं? तो तन्ने तो सै कोनी शर्म, मन्ने आवे शर्म है। ये रुपये थारे चुराए ती जा हैं। सारे शर्म के झंडे थारे बंध रहे हैं, और के काम है किसे का शर्म सै? लुगाई जात का के सै, घूंघट करेंगे निकल लेगी। मुंह तो मर्दवाण दिखाणा है ना बाहर ने। थामी भी कर लियो, कसर भी के है, थारी माँ की बोली जो बोलो थामी। हाँ, इन्हें लखणी कर लेंगे, घूंघट भी कर लेंगे, चूड़ी पहर लेंगे, घर के कासण भांडे, झाड़ू पोछा, सारे काम ही हमने करने हैं। तम सो आराम तै। सो जाऊंगी मैं तो। अब तू तो तैयार है। भगवान करे इसी सुआवे, दोबारा उठूं भी ना मैं। हाँ, कलेश कटे। तू तो तैयार सै, ताई काम ना करना पड़े। के काम की बात, काम को परोणा के राख्या सै? थामी ने इस घर में सुआऊं कोनी के मैं, नू बता दे एक बार। हमने भूंडी ना लागदी तू। तो अच्छी भी ना लागती। एक बात बताऊं, सांझ ने सोंदी ओड़ी एक बार जरूर सोचा कर, के गलती करूं, के ना करूं। मेरे धोरे इतना टेम ना है मेरे धोरे, ठीक सै? टेम ना तो बिजनेस चाले तेरे, मिल सीटी मारे हैं, है ना? जाके ना अपना काम कर लियो, को बार आराम कर लेने दो, सिर दुखा था, गोली ली थी, गोली का भी असर खत्म हो जाएगा। ठीक सै, काम के करना, हमने करना काम, करो आराम। उजड़ेगा यो ढूंढ। थम बसा लो फिर, मैं उजाड़ूंगी। मेरे लाग रहे हैं सींग, किसे ना जीण दूं इस घर में। राम तो रुकदा ए कोनी आज, बुरा हाल कर रखा है। गर्मी कितनी पड़न लाग रही, बरसण दे ना, तेरे की माड़ा मोटा भीजे। इब काल घणी बारिश है, मच्छर होवे, खाचा होवे। फिर यो बरसेगा तो के तू रोक लेगा? इसकी मर्जी है, म्हारा कहे तो बंद कोनी होवे, अर हम कहांगे तो बरसे कोन्या। बंद कोनी होवे, गाम में पाणी का निकास तो कोनी। वो डोड जोड़ रही, किते डूबण का डर है थारा। इतना पाणी भरया सारे। फिर? बाबू कित्ते कोनी डूबदा, ठीक सै। यो जोकर कड़े तै आया है यो? क्या बात है? कड़े तै ले आए यो चश्मा? बेचणिया हांड था, 20 रुपया का लिया मैं, देख सुथरा है। किस जा चश्मा लागे? उधड़ेगा। था चश्मा लगा आपने। ऐश करदा हांडेगा। ऐश कित करी है? अरे बाबू, ओ भैंस बेच दे। क्यों? क्योंकि उन्ने दूध कोनी दिया, ना सांझ ने दिया, ना इब दिया, दो बार देख ली। अरे ब्याण का 1.5 महीना रह रहा है, थारे तै नू कही थी छोड़ दे उसने। 1.5 महीना हुआ, सुक्के टूक खावां, काम भी करांगे और फिर ढंग से खाणा नहीं मिला घर में। फिर मोल लिया हो, वो भैंस का गेला खसी है थमने। यार तनख्वाह के मोल लिया हुआ, 80 रुपये किलो दूध सै, ठीक सै, आधा पाणी घाल लेंगे। एक महीना काम चलाणा, चला लियो। बाबू, एक महीना कड़े, 1.5 महीना ब्याण करे, 10 दिन पाछे पिया जाएगा, कच्चा हो रहेगा। 2 महीने हड़वा भाई आंख लकड़िया सुक्के टूक खाण में। यो तेरे तै भी बड़ा दादा है, हमने के मना समझदा यो। दूध अर घी तो खाणा चाहिए, काम करणा किमे कोनी। ना बाबू, अपने पांच सात नौकर रहा है, वही करे है। पहले तो हांड्या करदा लफंडर, इब यो चश्मा लाए हांडेगा। इतना लोभ ना करे माँ, कित्ते कोनी ले तन्ने। ये आड़े छोड़ के जागी, खाली हाथ आई थी, खाली हाथ जाणा है। ठीक सै, कुछ नहीं लेके जाणा फिर तन्ने। कोई ले गया हो तो बेटा मैं भी ले जाऊंगी। बीच में बोल लगी माँ। अरे बात सुन बाबू, सारी बात छोड़, अपणा नई म्हैस ली है एक, 10-12 किलो डोका देंदी हो, इसी ले आइए कदे, 7-8 किलो वाली लिया हुआ है। भैंस बातां म्ह आओगे, 1.5 लाख रुपया लगा है। बाबू, घणी सुथरी कोनी, ठीक सै, को बूढ़ी खोला लिया, अपन दूध तै मतलब है, सुथरी तै मतलब कोनी। थोड़े दिन कोनी डटे जा इस पर दूध बिना। बाबू, जमींदारां के बालक सां, ठीक सै। हाँ। हंगा का काम होगा ना तो खुराक भी चाहिए। ये चश्मा ला लिए और बाल बाह लिए, यो ए काम तेरा। नी, खाणा नै तन्नै कोई देंदा कोनी, खेती का काम करे है तू, गिटदा नी। माँ, लुखे टूक खावांगे ना, ना ही बराबर सां, ठीक सै। इस तै आच्छी तो किते सर्कस में भर्ती हो जा, किमे रपिये दे देंगे अगले। और के, तेरा भी गुजारा हो जाएगा। फिर ले ये चश्मे, नई नई जींस, हांडिए फिर टोरा फोरी में, खेती का काम छोड़ लगा लिया, इस पर रोणा हो रहा 20 रुपया का पे। यार, तो 50 रुपया का तमाकू सूंघ जे नाका में साबत न सरड़ सरड़ रखेगी जब कोनी का है। तेरे तो मेरा नाक ही आग लागी रह सै। मन्नै ना खाण पीण दिए किमे, मन्नै ना मेरे शौक पूरे करण दिए। खड़ा हो ले, जा रोटी खा ले। रोटी खा ले, मांगी लासी अच्छी लागे नी, घर की लासी हो, घर का दूध घी हो तो बढ़िया लागे। अरे तो ले आवांगे, जा खड़ा हो ले, चाले। घर का था जिद भी कदे पहलवान बण्या तू। आहो। जब भी दूध दिया कर लिया करदी, ठीक सै, म्हारे तो पानी पलवा दिया करदी। थारा भरोसा तो फिर भैंस भूखी मरेगी। चाट कोनी ल्याणा, खल बिंदोले कोनी ल्याणे, अक सारा थारे तार दूं। इसनै किमे कोनी दिखे। दूध ना बेचूं तो। इन्नै के दिक्कत है, इन्नै बिगड़ता हो दिन प्रतिदिन। जीभ मारै है डंक इनकी तो, इन्नै दे दो घी दूध। बोले चश्मे लाए कड़ै जागा। धरती में चलदा को दिखा ना, गिर काणा हो रहा। संभाल के आऊं भैंसां नै मैं एक बार। संभाला जा कन जा। छतरी ले जाइए रे। के बात, सारा दिन काम का लागी रहे, थोड़ी बहुत देर मेरे धोरै बैठ जाया कर। जी, काम तो करना ही पड़ेगा। बोलो, के बात है? मैं कितना खुश नसीब हूँ कि तेरे जैसा जीवन साथी मन्नै मिल्या, है ना? वो प्रेमानंद जी महाराज ने नू कह राखी है कि अपनी लुगाई ने 15 दिन में किते न किते बाहर घुमा लिया कर। तो घूमण की क्या जरूरत है मन्नै, जब असली तीर्थ धाम अपने घर रहे, अपने माँ बाप, उन्हीं के चरणां में है जो भी है। देख ले, कोई तो घूमण का नाम पर खुश होया करे, अर तैं उड़ै अटकी पड़ी है, बोला ना तीर्थ धाम आड़े हैं, उनकी सेवा कर लो। आपनै नू बेरा है, जब मैं माँ बाबू की सेवा करूँ ना, और जब वे मेरे ती आशीर्वाद देवे हैं, आपनै कोनी अंदाजा, मन्नै कितना बढ़िया लागे है। तो तू के चाहो है, यो प्लान मैं कैंसिल कर दूँ? ना, कैंसिल करना रहण दो, माँ बाबू नै भी साथ में ले चलो, वे भी हांड आवेंगे बेचारे, वे भी दर्शन कर आवेंगे। सही है भाई, कोई बात बनाना तेरे तै सीखै है। देखो जी, मैं माँ बाबू नै एकला छोड़ के कित्ते भी कोन जाऊँ, बस बता दी आप तै। तो ना जाइए, मैं कद कहूँ, सेती चाल पड़ांगे सारे जणे। लेकिन नू कोनी होया करे, अक सारा दिन घर में नू पीसी रह काम कर। पीसूं कड़ै हूँ, बल्कि राजी हो रूँ मैं तो, सबकी सेवा करण का मौका मिला है मन्नै। अर वो भी मन्नै अच्छा लागे घर का काम करना, सब खातर कुछ न कुछ बनाना। तेरे तै कोई नहीं जी सकदा बातां में, तन्नै मेरे तै फालतू माँ बाप सैं, उनकी सेवा करण का मौका मिल जाओ, फिर किम्मे कोन तेरे आगे। हाँ, या बात कति सही कही आपने। तो मैं नू भी कहूँ हूँ, इस देही नै रेस्ट की भी जरूरत हो है, वो भी कर लिया कर। तो करण लाग रही। कड़ै करे है, पूरा दिन काम में लागी रहे। कित्ते कोनी, कर लियो मैं अपना आप। ठीक सै भाई, तन्नै तो मेरी बात माननी है। माँ अर बाबू कड़ै है? बाहर बैठे होंगे। ठीक सै, मैं उनतै मिल के आऊँ एक बार। चाय पानी बनाऊँ के? ना, इब जी कोन करदा। ठीक। आए बहू, आँख कोनी के तेरे? मेरे तो दोनों आँख सै और दिखा भी सुथरा है। आगे बता तू। लागे तो कोनी, तन्नै दिखे है। देखिए बर्तन कितना काला हो रहा है, ढंग तै नहीं मांज सके इसनै। तो तेरी फूट रही के? तन्नै कोन दिखता ये किसे बंच रे किसे नहीं? धो ले खुद बैठ के नै, हाथ कोनी। मेरे हाथां में इतना दम कोनी जो इसे रगड़ देऊं। हाँ, तो मेरे हाथां में दम कोनी, ठीक सै? कदे आ जा। हाँ, कदे मैं कोन बोलदी सै मी? मैं तो ना बोलती। आज तो रंगे हाथ पकड़ ली। हाँ, तो गलती के का है, नू बता दो ना एक बार थामी। तू के कदे गलत कवा है? हर बात में मेरी गलती, मेरी गलती। एक भी काम ढंग तै कोनी करन, देखे रे बर्तन किसा हो रहा है। इन्नै दाऊं कोनी मांज सकदी। इनमें रोटी खावां हम, बनावां हैं इनमें। रोज रोज कोनी आंदे। मैं तो किमे और खाऊं हूँ, मैं तो अनाज खांदी ही कोनी। एक तो ना सीधा मुंह बात करया करे, 24 घंटे आडी ना पड़या करे। हे भगवान, हाथ भी ठाण लागे थमी। ओहो, देख लिया। मारा भी है। हाथ तो ठाया कोनी सै, नाम पहले लगा दिया, आज ठा दूंगा तो फिर नहीं के करेगी, या तो केस कास कर देगी, भीतर घलवाओगी मन्नै। करे देगी या तो, लक्षण ही सैं इसके। हर तै बेटा ठावे, उड़ तै माँ ठावे। सही है, जान तै मार दो मन्नै, हाँ तो कटे कलेश। हाँ तो इसे काम में ना करया कर, ना तेरे ऊपर हाथ ठाणा पड़े। मैं थारे तै बात ना करती, मैं थारी माँ तै बात करूं। कदे ये आंगली करके बात ना करे, आई समझ में? नहीं जान तै मार दियो, बाहर नहीं लगाऊंगा। तो मार दो, कसर भी के रह रही है? इन्ने लखणी मरे भी की, जो ये आंगली करके बात करे ना, उम्र में कितनी बड्डी है तेरे तै? हाँ, तो उसने कोनी दिखे के मैं बहू हूँ इस घर की? उसने, यो कोई बोलण का लिहाज आ गया तेरा, उसने के लागे तेरी? होगी, होगी राजी, बता। होगी राजी, कलेश करा के ने। कलेश तो तू ही कर रही है। मैं क्यों कर रही हूँ कलेश? तू कलेश कर रही है, देख कर राजी कोनी। मैंने कोई, चुप हो जा। छोड़। जमा ए कोनी मानदी। मैं न्यू सोचूं, रुक जा, रुक जा। सही है, बहुत ठीक करया। आज तै मन्ने या उम्मीद ना थी कि थम मेरे ऊपर हाथ ठाओगे। उम्मीद मन्ने भी ना थी तेरे तै, अक तू ये काम करेगी। हाँ, ठीक सै तो। तमने हाथ ठा दिया ने, तमने हाथ ठा दिया, बस तो बहुत होली। मैं इस घर में 1 मिनट कोन रहूं इब। हाँ तो जा, इसी बन्नो की मन्ने कोई जरूरत कोनी, हाथ जोड़ूं, लिकड़ आड़े तै। तो इसे खसम की मन्ने भी जरूरत कोनी। हाँ तो लिकड़, बाट क्या देखे फिर? गल में मंगलसूत्र की जगह ढोल घाल रख्या है, आ वो बजा के चल जा है। सही है, म्हारा आड़े तो न्यूए होगा, तू सही है ना, अपना उड़े जाके ना और बसा लिए, तलाक के कागज पुजा दिए, जा अपना बैग पैक कर, लिकड़ आड़े तै। मैं थारे घर तै रुमाल भी ना लेके जाऊं। हाँ तो लिकड़ ना फिर, बाट क्यां की देखे सै? गुल्लू, नू थोड़ी होया करे। ए बहू! जान दे ना माँ। पागल है के, छोटी बात पे वो घर छोड़ के चली जाएगी के? छोटी बात कोनी माँ, रोज तीसरे दिन का काम हो रहा है। कितनी सोणा माणस है, गली में बेइज्जती न्यारी हो, गाम में न्यारी बेइज्जती करवा राखी सै। इसने तो किमे दिखे कोनी, तू तो देख ले। किम्मे कोनी, 3-4 दिन में आप उल्टी आ जाओगी। उड़े जब इसके माँ बाप समझावेंगे ना, सारी समझ में आ जाएगी इसके। ठीक सै भाई, तेरी जिंदगी है, तन्ने देखणा के करणा के नहीं करणा। बाकी तेरा बाबू भी छोह म्ह होगा, तन्ने यो काम करया है तो। किम्मे छोह म्ह ना हो माँ, बाबू ने के बेरा कोनी घर में के चाल रहा है के ना चाल रहा है। फिर भी रे, वे समझाया करते, आज उनके पीछे तो यो काम हो गया। समझाया करते, फिर मान ली उसने। किम्मे कोनी, काम तन्ने ही करणा। वा तो थी ना थी, बराबर थी। किम्मे कोनी, 2-4 दिन में और किम्मे ने बिजली पड़दी। कर लूंगी काम मैं तो, देखी जाएगी भाई, के होगा इब। किम्मे कोनी हो, सब किम ठीक होगा, घणी चिंता ना करे, कर ले आराम। ठीक सै, चाय बना दूं के थोड़ी? रहण दे, कोन जी करदा मेरा। भाभी, हाँ मनीषा। वो रोटी बना दे पहले एक बार, भूख लाग रही जोर की। रोटी तन्ने ना बनाई? ना, मन्ने तो ना बनाई रोटी। अरे तन्ने नू बेरा था, मैं डांगरां का करण लाग रही हूँ, धार काढ़ी है, ये पाणी प्याऊँ हूँ, सैनी बेई थी, रोटी तू बना लेंदी घर की। तो भाभी, पहले तू रोटी आला काम कर जा ना, इतनी समझ ना है के तन्ने? मन्ने तो बतेरी समझ है, पर एक आधा काम तू भी कर लिया करे। बावली हो रही। सारा दिन एकली लागी रहूं, दुखी होई रहूं, तन्ने वो ना दिखता। इस घर में 2 दिन होए कोनी आए ना, आंदे ए काम के ऑर्डर मारने शुरू कर दिए। जब लग मैं ना आई थी, जिब भी तो काम बने थे इस घर में। बण्या करदे काम, पर तो माणस बध रहा है, उसने भी देखनी चाहिए। हे भगवान, मेरी दो रोटी भारी हो रही के थारे? दो रोटी भारी ना हो रही, पर घर में जितने इंसान हो ना, जा मिल बांट के कर ले ना, बढ़िया रहे। हाँ, तो मेरे तै ना करा जा मिल बांट कर, ठीक सै? अरे इतना बातां में टाइम वेस्ट करण लाग रही, इतना में एक काम बन जा यार। पर हाँ, तेरे गेल माथा कुण मारे? मनीषा, सच में तू तो बहुत बोले है। जमा ए ना सोचदी बोलण तै पहला, किस तै के बात करनी है। तेरी भाभी लागूं मैं, बड़ी हूँ। हाँ तो, मन्ने कौन सी तेरे तै गाल दे दी, अक तेरे सींग मार दिए मन्ने। गाल तै भी भुंडा काम कर रही है तू तो। लिहाज करना सीख ले रिश्ते का। तो काम की कही है, सीणा मत ना आवे, काम तो करना पड़ेगा। के हो रहा थारे? के हो था माँ, काम करती रोवे या। ना माँ, इसी कोई बात कोनी। तन्ने बेरा है, अपनी गां भी बीमार हो रही है, किमे उसकी देखभाल करूँ थी, और सैनी सुन्नी पई थी, मैं पानी प्याऊँ थी। फिर सारे काम तू ही करे है, मैं के मना कर दी? मन छोरी थी रोटी घाल के दे दे, तेरा फांसी आ गई थी। तो माँ रोटी तो या भी पो सके थी, इतना मैं इस काम में लाग रही थी। ऊपर तो ये राम जी आ रहा, तन्ने बेरा है, ठाणा में किसा कीचड़ हो रहा है, वो संवारण में लाग रही थी। ए, मन्ने सारा बेरा सै, रुक जाए, सारा बेरा मन्ने। खसी ए चाहिए तन्ने मेरी छोरी गेल, अक या आड़ै आके बैठ क्यों गई? माँ, मन्ने भूंडी लागे के, या मेरी दुश्मन कोनी। जा अच्छी लागे ना, तो इसने रोटी खुआ के जब काम करे रे, इसी कोने तू कमेरी। आँख ते देख के अच्छा ना लगता, ठीक सै मन्ने बेरा है, नू क्यों ना कहंदी, अपने घर ने चल जा तू, मन्ने सुहाण कोनी तू इस घर में आ गई। मैं कौन हूँ तन्ने इस घर ते काढण आली? तू इस घर की बेटी है, तेरा जी करे जब आ, तेरा जी करे जब जा। बस बस, रहण दे मन्ने, बेरा है, ऊपर ले मन्ने तो कहण लाग रही है तू, जो तेरे मन में चाल रहा है उस बात का ही बेरा मन्ने। इसी भली ना हा तू, जो मेरी बेटी ने देख कर राजी हो जाएगी। और मेरी बात सुन ले कान खोल कर, मेरी छोरी दी किमे कह दी ने, तो मेरे तै बुरा कोई नहीं होगा। इस होदी में डबो के मार दूंगी मेरी तलाकण ने। ठीक है माँ, गलती होगी मेरे पे। गलती होगी, जाकर रोटी खा ले पहले, चल छोरी के आगे ना। के बहू लेके आई है माँ, एक काना का भी लखण कोनी। तेरा बाप ले आया था, मेरे तो को पसंद थी नहीं या। जा। बैठ जा तू, आपां देगी घाल कै नै, चल। दे दी माँ घाल कै रोटी। काम का हाथ ना लगा दिए। सुण सामण, क्यूँ बाहर आके बैठ गया? इब तो मैं जीऊँ हूँ। भीतर बड़न जोगा छोड़ रखे होंगे थमने, वा आड़ै ल्याके बिठा ली, एक बार पूछ लेंदे म्हारे तै। कही थी तेरी माँ तै, अर छोरी भी खूब समझाई थी, बोला छोरी आ रही सै, धक्के मार दूँ। घर नै खूंड बाजण लाग रहे हो अर माँ सपोर्ट ले ले है, के बात है? म्हारी चालदी ए कोनी घर नै? भाई, मैं के करूँ? खूब समझाई थी रांड। छोरी का मामला है, घर उजड़ जाया करै नू। अर उन तै फोन करके बूझी, वो सारी गलती छोरी में काढै हैं। उस बिचारी का के कसूर है? माँ उसनै सुणान लागी। करड़े काम हो गए भाई घर में। मन्नै दिखै है, या आपका तो उजाड़ के आ रही है, मेरा और उजड़वाओगी। कीड़ी तक का खुड़का कोन्या था घर में इतनी। या छोरी आई है ना, उदन का खूंड बाजण ला रहा है। तो समझा बुझा के भेज दो, घणे दिन आड़ै रह जाएगी ना, तो मन में खा रह जाएंगे अगले के। तो मैं समझाऊं के? तेरी भी भाण सै, तू भी समझा सकै है। मेरी बड़ी मानै है, या छोरी आयां पाछै माँ तो इसी हो जा है, जणु या है सब किमे, हम किमे कोनी। भाई, रोला करण में किमे कोनी धरया, थोड़ा बहुत बहू नै समझा, कह दे थोड़े दिन रह गया अर भेज देंगे इसनै। तो बाबू, एक बात बता ना, अगली का कसूर हो तो समझाऊं ना, वा तो खामखा गेली पड़ी रहे उसकै। भाई, समझ में तो मेरे भी नहीं आंदी, किमे न किमे इलाज करांगे। देख बाबू, किमे राह घाट घाल दे, नहीं मेरा उजड़ गया ना, मैं तो मरया लिकड़ूंगा। किमे कोनी होवै है, बाळकां आळी बात ना करया करै। तो के करूं, वा रोंदी कोनी देखी जा मेरे पै। ठीक सै, मैं समझा दूंगा। चाल भीतर नै, बैठ जा आड़ै नुए। के चाल भीतर नै? और बड़ा हो के। बता, जै इस घर में मैं नहीं हूँ ना, तो बहुत नुकसान होगा। मींह आ लिया, पर या तार नुक्के की नू नीचे पड़ी है, कोई नहीं संभाल मेरे बिना। मनीषा! के बात होगी? क्यां तै जीन आ रही है? नू बता, तू घर में ही रहंदी होगी, तन्नै दीखदा कोनी, या आली तार होगी, लाओगे जब करंट भी आ सकै है। हाँ, तो फिर मन्नै के बतावै है? धरी हो तन्नै ठा कै नै, भीजगी, बता इसमें मेरा कसूर सै? तो मैं तेरे तै कह के गई थी जब खेत में गई थी, अक उनका कूलर घाम में धरया है। मन्नै ना बेरा बेबे, मन्नै ना सुणी। क्यां तै ना सुणी? के हो गया भाभी? यो हो रहा है मात लेण खातर। संदीप, मैं खेत में गई थी अर मैं कह के गई थी इसतै, मखा कूलर नै संगवा के भीतर धर दिए, मींह आ लिया, पर या वायर आड़ै की आड़ै पड़ी है नीचे। एक ए मिनट का काम था यो, जांदी कर भी जा तू, पर नहीं, काम करदे तेरे हाथ टूटैं हैं। आए, तू इस चीज का ला रही है? तेरे कौन से हाथ कोनी टूटैं थे के? तू भी सरका सकती है बरंडा में, खावै जब रोटी तो चार चार, ऊपर टिंडी की धर दे माँ, एक गिलास दूध का दे दे, क्या खातर है? अच्छा, इब तुम्हें रोटी भी गिणै है के मैं कै रोटी खाऊं, कै नहीं खांदी? तो नू बता, म्हारा ढूंढ बसण दे कि कोनी बसण दे? मनीषा, मन्नै इसा लागै है, तेरे सासरे में तेरा जूत ज्यां तै बाजदा होगा। क्यों, तू किसे काम कै तो हाथ लांदी कोनी। रोला और किस बात का भाभी? यो ही रोला है, काम बणै नहीं अर कहो है जब उल्टे जवाब है। ओ हो हो, थम बड़े नै देख के आया करदी, मैं उड़ै काम करूँ अक आराम तै बैठी रहूँ। जो तेरे साबत दिन काम करया करदी मैं उड़ै। जो तेरे ये लक्षण है ना, ये दिखाण लाग रहे हैं, तू उड़ै के कर अर के नहीं करदी। तो यो मेरे बाप का घर है, आड़ै मेरी चालेगी, मैं काम करूँ या ना करूँ, तेरे के जोर आ रहा है? बाप का घर तो सदा कोनी सरया करै, सासरे में तो जाणा पड़ेगा, समझ गई? मेरा सर जाएगा, ठीक सै, मेरा बाप सरै। ए छोरी, लिमिट में, ज्यादा बात नहीं। You can go out, यहाँ से 20 फुट दूर। चल, चल, आगै नै चल। अपणा सासरा कर जा। दो अक्षर अंग्रेजी के मेरे पै झाड़ै है। मैं तन्नै इब भी समझाऊं कि मैं आणी जाणी कोनी इन चीजां में, अपणा घर बसा ले। अर काम करे तो कोई छोटा या माड़ा नहीं होया करदा, काम तो बावली करणा पड़ेगा। तू मन्नै मत है, ठीक सै, लखन कोनी सिखा राखे भाभी, जो तेरे माँ बाप नै सिखा राखे, वहाँ लखन तो इस्ती दे दे नै, क्यां का रोला कोनी। और लेर तीसरे दिन आण बैठा म्हारा। बावली, तू अर नू कर बेबे, तू डगर जा, हाथ जोड़ूं तेरे आगै। क्यों खामखां म्हारा और उजाड़ण लाग रही है? मनीषा, लोग हंसाई हो रही है, सारे लोग तरह तरह की बात बणावैं हैं, आच्छी कोनी ये तो चीज। बणाई जांगे, मन्नै के मतलब सै? तो फिर तू जाणा कोनी चाहती के अपणे सासरे? मैं ना जाऊं, आगे बता। आज जिस दिन इस घर में आई थी ना उल्टी, मन्नै कह दी थी मेरे बाबू तै, मैं ना जाऊं उड़ै, तो कोनी जाऊं। या जद जागी इस घर में जाली लाग लेंगे, ढूंढ के ताला लाग लेगा। इन्हें उजाड़ की जागी, इतना कोनी जावै, ठीक सै, असली बहू ही है ना या। तू चला जा आगै नै, किमे सुण लेगा मेरे मुंह तै। के सुणाओगी तू? मैं जबकि तन्नै समझाण लाग रही, तेरे समझ में ना आंदी बात है। तो इतनी ऊंची आवाज मत ना बोलै। छोटी है, छोटी बण कर रह ले। आज तक तेरी ज्यां तै सुणूं थी, माँ की शर्म राखूं थी। बताऊं बेबे, आराम तै रह ले, अर बेशक बैग ठा, चलदी बणे, इसी बाण की जरूरत कोनी मन्नै, ठीक सै? हाँ, तो इसे भाई की भी जरूरत कोनी मन्नै। जो ऊंची आवाज में जमाए ना खाती किसे नै। बिराणे जाई कै आगै मेरे तै सुणाण लाग रहा, के मिल जाएगा तन्नै? बिराणी जाई अपणा सब कुछ छोड़ कर आ रही है आड़ै। ठीक सै, अपनी लिमिट में रह के बात करे। तो जो मुंह म्ह आवै वा बकती जाण लाग रही है। मैं किमे कहंदी कोनी, इसका मतलब यो कोनी। हाँ, बोल ले और चिल्ला। मैं भी देखूं कितनी चिल्लाओगी। दुनिया ने तो सुणा है, इनकी बहू आ रही, कानां म्ह तै लिकड़ै है। भाभी। करवा दी। दुनिया ने बेटी के लक्षण कोनी दिखदे। क्यों इसका कर लियो? मेरी ओड़ तो तेरे पै हो भी कोनी। हाँ, तो तू ही लगाओ आग में घी, ठीक सै? कोनी समझ में आवे, बेशरम हो लिया तो कती। बेरा ना के खा के जाम्या था, मेरा भाई होकर ने इसकी मात लेवै है। कोई बात कोनी, माँ ने बताऊंगी। के बात है, लेऊंगा ही मात, ठीक सै। जब तू गलत करेगी ना, तो तेरी मात कोनी लेऊं। और जब भाभी जा, जा, आगे नै, मैं ना सुणूं तेरी बात। क्या सुणे थी, बैरी हो जाई बे, साची कहंदी तो सुणे कोनी भाभी ने। हाँ, तन्ने बड़ी नहीं सुणे, लगा के लीले चश्मे बन गया हो प्रधानमंत्री, जणु मैं ही सूं एक अंबानी की औलाद। लगाऊंगा मेरी को। चल, चल। देख लो चौधरी साहब, इब तो अड़ोस पड़ोस में बात चालण लाग गई। कई दिन हो लिए बहू ने, भेज दो मेरे गैल, म्हारी भी इज्जत बणी की बणी रह जाएगी। भेज देंगे जी, उड़ै तै पार पड़ेगी। क्यां तै भेज देगा? म्हारी छोरी पड़ी पड़ी हांडै है, हैं? यो आपकी लुगाई ने को समझावै ने, छोरी के गेला पड़ी रहवै। घर बसाण के काम कर रखे इसने। चौधरण, घर बार में थोड़ी मोड़ी लड़ाई चालती रहे है, अर बाकी मैं उन्हें भी समझाण लाग रहा हूँ। घर में तेरी चलदी नी, अक तेरी लुगाई की चालै सै। आप तो कमाल कर रहे हो जी। कमाल की बात या सै, मेरी बेटी आज जा ना को काल जा। क्यों कोन जा, आड़ै बिठाई राखेगी? आड़ै बैठा के रखूंगी, कोनी भेजूं मैं। छोटी मोटी हर घर में हो है। उड़ै सुणन खातर कोना भेज राखी मन्नै। आपने ब्याह राखी है, बेची कोना। नहीं, आपने मैं इसा लगा लिया अक इसने दुखी राखता हूँगा? क्या चीज की कोई कमी सै म्हारे घर, नू बताओ आप। फिर क्यों आई या? अर कै दिन होगे, फोन करके भी न्यू ना बूझी थमने घरां पहुंच ली के ना, आज आके धरना टेक्या तन्नै। अगली फोन तो ना ठांती, चौधरी साहब गैल मेरी बात होई थी। इसा यो है तेरे बरगा, कदे जिकरा ना करया घर में इसने, अक चौधरी तै बात करूं हूं मैं। मैं थमने समझा के थक लिया, छोरी ने घाल द्यो, और के कहूं? पहले तो के बेरा घाल भी देंदी, इब कती ना घालूं। थमने बेरा है ना, वो तो ठंडा आदमी सै, भड़ो ले उसने, कदे मेरे तै बात करी, अक जी लेण आऊं हूं मैं छोरी ने। चौधरण, मन्नै आच्छी ढाळ बेरा सै, आप गरम दिमाग के हो जाओ सो, के बात करता मैं आप तै, अर नू बाळकां की जिंदगी खराब ना करया करै। हो गया तो, थारे के ढाळ कोनी, अक माणस की इज्जत ए ना करै। मैं इसी कोन्या, घर में आ गया ना तो चाह पाणी पी, आच्छी ढाळ रोटी खा अर फेर चल्या जाइए। छोरी ने कोना घालूं। मेरी इज्जत अर मान तो चौधरण इस्से में सै, अक बेटी ने भेज दो मेरे गैल। क्यों खामखा का बात का बतंगड़ बनाओ सो आप? बतंगड़ तो तन्नै बना राख्या है, 1 घंटा हो गया आड़ै झागड़ झो राखी है। कोन्या घालूं मैं मेरी छोरी ने, थमने बेरा सै। 1 घंटा रोई सै मेरी बेटी आके आड़ै, माँ की आत्मा कोनी बळै। फिर मन्नै के भूंडे लागे सैं बाळक? छोरी ने कह दी, इसने मान ली। ना, क्यां ना मानूं, धक्के मार दे तू भी उसके, बेवारसी सै, उसके आगे पीछे कोई कोन्या। फिर उसका कसूर तो देख ले। माणस मार का री सै वा इनका। आड़ै रोले मचवा राखे उसने आई उस दिन की। तेरी बहू है कोना काम की। अरे बड़ा आराम तै बैठा रहिए, मेरे ती कह ना दिए, छोरी ने घाल दे, बता दी है तेरे ती। आप चिंता ना करो, मैं छोरा तै बात करूंगा और समाधान घालूंगा। इसका तो गरम दिमाग सै। चौधरी, बुरा मत मानियो, पर छोरी भी कसर ना घालती। वा भी कती नू बराबर की टक्कर ले सै। हमने सारी चीजां बेरा है। देख लो समझा के, तो घर बस्या रह जाएगा, ना तो ढूंढ म्हारा भी खराब होगा अर इज्जत आपकी भी जाएगी। थारा थारा कोनी, म्हारा भी खराब होण लग रहा है। चलो, चालूं मैं। चालो क्यों? रोटी बनवाऊं, बैठो। कोन्या खाई जा जी, कमाल करो सो आप। जब तमने फैसला करण खातर बुलाया हूँ जी, तो मेरा बाबू आखिरी बार आया था। मेरे धोरै फोन करण की आपने कोई ज़रूरत ना थी। देखो जी, हम हाँ उस बात खातर शर्मिंदा, क्यों मेरी माँ ने ज़्यादा ही कुछ कह दी, लेकिन इसका किमे राह घाट तो काढना पड़ेगा आपां ने। राह घाट, एक बात बताओ जी, म्हारी गलती के है? माणस ने चाहिए के करे, घर में शांति हो जाओ। आप सही कहो हो, आपकी कोई गलती कोनी, गलती तो म्हारी छोरी की है सारी। नू बताओ, वा आड़े इतनी जबान लड़ावै है, आड़े क्यां ए काम का हाथ कोनी लांदी, उड़े के कर घाल दी होगी वा? तो इब के करूं, माँ तो कोनी कहण देंदी। इब तो मेरे सारी समझ में आगी, इस घर में रहण का सिर्फ एक ही रीजन है उसका, वा उड़े ना तो बसा रही, ना घर का काम कर रही, उल्टे जवाब दे है। देखो जी, मेरे तो किमे फर्क पड़दा कोनी, मैं तो और भी ले आऊँगा, कम तै कम घर में शांति तो रही जाएगी। इसा हमारा घर में किमे बड्डा काम कोनी, तीन चार जणे सारे हाँ हम, दो चार काम बंट आवैं हैं, तो उनमें भी रोणा पड़े है। तो मन्ने ना लगदा जी घर बसेगा फिर इसके लखणी। वो तो हमने भी देखा जी कि इसके लखणा तो घर कोनी बसे, लेकिन किमे तो करना ही पड़ेगा आपां ने। तम देख लो जी, तम फिर भी समझदार हो, किमे करोगे वो सही है करोगे। बस जी, आप म्हारे पे भरोसा करके देखो, सब किमे ठीक होगा। ठीक सै जी, जब आप कहो तो आखिरी बार भरोसा कर ल्यां आप पे। जब फेर भी कोई राह घाट ना लिकड़ै है, तो आगे थारी म्हारी राम राम जी। कोई ना जी, आगे आप जिस ढाल कहोगे, न्यू ही करांगे फिर। ठीक सै। ठीक सै जी। बाबू, मैं हो लिया हूँ तंग। इसकी अर इसकी बणदी कोनी, माँ मेरी सुणदी नहीं। तो इसनै नू करो, किस्सा नै खत्म कर दो। या अपणे घर नै जा है, तलाक के कागज मन्नै साइन करके इसती दे दिए, या कोर्ट में जांदी जमा कर लेगी, माँ राजी हो लेगी। जाण आली जावेगी। अरे भाई, तू ए काम का कोनी, जै उठती बैठती के इसके दो धर दे नै, तो या बोले ए कोनी। तेरी तो बातां की लड़ाई थी, तू आड़ै आके बैठगी। खुद में जाके देख पहला तू के है। तेरे भाषण सुणन खातर ना डट री आड़ै मैं। अर माँ, जिस दिन तेरे नू समझ में आ जा नै, अक बेटी पीहर की ना होंदी, सासरे की हो है, उस दिन मेरे धोरै फोन कर दिए, आ जांगी मैं। अर उरै रह के इसका गैल माथा मेरे पै ना मारया जा, मैं अपणे माँ बाप के संस्कारां नै ना लजा सकती। हाँ तो यो राह पड़्या, चल क्यों ना जा, दो रोटियां की लड़ाई है, दो रोटी मैं पो के दे दूंगी। किसी ए दो रोटी पो के दे रे, तो तू सासरा में नहीं रहवै रे। माँ। हाँ? तू आड़ै के लेण आई थी तू? इसने सिखाई होगी पक्का। इसने सिखाई है, हाँ? इसने सिखाई है। के बात है? हाँ? तेरे सासू सुसरे कोनी थे, माँ बाप घणे अच्छे लागैं तन्नै, तन्नै शर्म कोनी आई? तू इस घर में नहीं आई थी ना, तो कीड़ी का भी खुड़का ना था। अर इब खड़े बांगड़ बाजैं सैं मेरे घर में। या बहू, इसमें क्याहें की कमी कोनी, अर ना तेरे सुसराड़ियां में। मन्नै माड़ी सी भनक तो लागी थी, फेर मन्नै न्यू सोच्या छोरी की मेर लेणी बहुत आच्छी बात सै, ना तो आगे वो दुखी करेंगे। मन्नै के बेरा तू इसे गुल खिला री सै उड़ै। माँ, सारी गलती मेरी है, मैं उड़ै तै काम तै बचती आई थी बस। अर जो किमे कही थी मन्नै तेरे ती मारैं पीटैं हैं, वो सारी बात झूठ थी। मैं अपनी मर्जी तै खुद ही उनके ऊपर तै होके आई थी कि मन्नै ना रहणा इस घर में। फेर तू फांसी पे चढ़ा रखी थी उन्नै? काम में तेरे टूटैं थे ये, लूंजी थी तू। माँ, फेर मन्नै नू सोची थी बैठी रहूंगी अर सासू काम कर लेगी। तेरी माँ की तो तन्नै इसी मेर आ, तू पो कै खुआ देगी। वा किसे की माँ कोनी, वो किसे का बाप कोनी। तेरे माँ बाप घणे चीकणे हैं। अड़ै तै ठा बैग अर जांदी रह, मेरी बहू कोनी जा किते भी, तू चाल अड़ै तै। ठीक सै माँ, मैं चल जाऊंगी मेरे घर नै। अर मधु, बेटी, मन्नै माफ कर दे। तन्नै किते जाण की जरूरत ना है। इस छोरी की दिक्कत थी ना, इसनै मैं भेजण लाग रही हूँ। तेरे घर में रह, हम कड़ै जावांगे, तू चली गई तो? माँ, मैं किते कोनी जाऊँ थी, बस मनीषा कै अक्कल लगाण खातर, अर तेरे भी समझ में आ जा, ज्यां तमनै तीनवां नै मिलके नाटक करया था, अर बटेऊ भी बेचारा घणा तंग पा लिया था। जब ए उनतै बात करके मन्नै अर थारे बेटा नै ये बात करी थी। देख्या बेटी, या हो समझदारी, घर बसाणा यो है। बाबू, गलती होगी मेरे तै, माफ कर दे बाबू मन्नै। मन्नै ना बेरा था कि मेरी इन बातां तै इतनी बड़ी बात हो जाएगी। ए बेटी, काम करण तै कोई माड़ा कोनी होया करै। काम या भी करै सै, देख बेचारी, सारा दिन लागी रहै सै। अर इसनै इतनी तासे राखूं हूँ मैं, फेर भी या तो कितै ना जांदी बेटी। कोई ना माँ, आगे तै ना मेरी ओड़ तै कोई शिकायत का मौका ना मिलेगा, मैं भाज-भाज सारा काम करूंगी। चल। अर भाभी, तू भी मन्नै माफ कर दी हो सकै तो। कोई बात ना, चल तैयार हो ले, आण लाग रहे वे तन्नै लेण खातर। चल। आगे तै कोई शिकायत नहीं आणी चाहिए। ठीक सै बाबू।